राजस अन्नदान म्हणजे एक जीवनेर माई अताणी ना। हा। कारणास्तव जीवनेर माई एकनाच घडच। तो आजेरो कारण छ, धनु ज्ञानू जाधव येन देवाज्ञा हेगी आणि ओर सुपुत्र श्री प्रभु धनु जाधव, श्री अंकुश धनु जाधव, हा। श्री राम धनु जाधव, या हमार जाधव परिवारेर ऊपर डुक्केरो डुंगर कोसळगो करताणी महान संत कनेती घणमेती दूर देशेती आन सज्ज हेगे। आमेले जको खुपकाई महाराज छ आणि शेमोती काय गुरु? डर लाग रो। शेमोती। हा। मोठे छ। आणि बटन बंद करना को मार। Hello, hello. तो शेकाई मोठी मोठे छ आणि म वंदूर मुंडाग एक बारक्यासो एक भजन काही आयेनी, एक भजनेरो छंद छ। भजन एक वडील लेतो तो करताणी ना लेरो छंद लागो छ। वेळेर अभावी जे जत्रा जमच, हमारो वयोवृद्ध उत्तम महाराज, रामराव महाराज, वसेच हमारो गणेश भाऊ आणि शेती वयोवृद्ध व्यंकटी महाराज, कोई रेगे हे जो कोई माफ कर दो। शे हेताणी जय करो, खरो भजन फक्त करो हरी नामाचा गजर। आणि मनोरंजन छ जको व्यर्थ, शे हेताणी एकच बार जय कर दो। सेवालाल महाराज, गोपाल कृष्ण भगवान की, वीर बजरंग बली हनुमान। गुरुदेव दत्त स्वामी महाराज की। कोई जागा नाम लेर वेळा। जागा नाम लेर वेळा। शाबास। वा, वा। हो। नाम लीधो, लीधो प्रहलाद बाळा। नाम लीधो, लीधो प्रहलाद बाळा। वा, वा। आई जागा नाम। अगं। वा, वा। साधु सेना या जाय गे घोळा। साधु संत या जाय गे घोळा। वा रे वा, वाजा। वा, वा। वा। एन साधु संत केमेले। काय का बाबा? व्यंकटी महाराज अभंग रोहिदास। हा। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। हो। मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, चरण कधी न सोडावे त्यांचे। कसे संतेर हाई जागा जे छ। हो। अभंगेर प्रमाण देतो, काय वर्णू या वारंवार। हा। आज जागा भूमी छ, मनक्या कमी रेल। भजन्या बलाय तो बक्कळ छ, बलाय तो कमी आवच, पण आज कतरा सन्मानेर भजन्या छ, ब्रह्मरशेर भोजन छ रोहिदास। हव। आज हमारा नायकेरो शेवट के मेळो। हनु शेवट हे महत्वाचं मनक्यार। हा। मरण तीन प्रकारेर छ। बचपणे मर जारे मनक्या तरुणपणेम जारे, अन संसारेरो शेवटेन जर डगरगे, तो वोन महत्व छ रोहिदास। हा। शेवट तो भला माझा बहुघोळ झाला, आलो रुक्मिणीच्या वरा निजाचिया। तोन मारो वंदन, वंदन। हा, ई भजन सांभळा। उत्तम नामदेव राठोड रेवाळो, रेवा तांडा। ओ सद्भक्ते सामती 51 रुपया पारितोषिक आवच और साथो साथ लक्ष्मण महाराज, मोताबाई मारुती राठोड, कैलासवासी, ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवच। हा। शाही शास्त्र 18 पुराण नाम आवच रे पेले पानेला। तोन मारो वंदन, वंदन। महादेव गेतो वन खंडेला। बोल भाई। मारी आयो देखू तारकासुरेना। मोटो आयो घरे रे, घरे ना। हा, अरे भाईयो, वेळेर अभावी थोडा थोडा गंज कारण रोहिदास। हो। शेवट तो भला माझा बहुघोळ झाला, शेवट आपणे करणार माई रोहिदास। हा। मारोतराव महाराज दस्तापूर केरो शेवट हियो। हो। आंगेर दन आषाढी एकादशी अन लारेर दन दुवादशीर दाड। वा। काय करा? 35 कीर्तन गोरमाटीर हिये, को मराठार लोकुर हिये, अन औंडेकर रामचंद्र महाराजेरो 36वा कीर्तन हियो। हवा। आणि जेर नंतर मारोतराव महाराज म जारो छू केलागो, कीर्तन थांबो के दिनो। हा। जना वोरो शेवट गयो। वोन केलू शेवट तो भला माझा बहुघोळ। हा। नाथ महाराजेरो शेवट हियो, पाणीर माई चलेगो। हा। आजी तुकोबा माऊली केलागो। वसंत, संत जन्म जको बापेन कोनी कळो केसु। हा। अन बाप संत जको बेटान कोनी कळो। कोनी कळो। सारी नगरीर लोक केलाग तुक्यान तार हातेर माई टाळ छ, गळेर माई माळ छ। हा। आणि तोन केलागो चिपळी वजारो नाद छ। वेंडी केलागो चाल, मन आज वैकुंठेन जाणो छ। मार सोबतेन चाल, सोबते मा। जिजाबाई केलाग तू वेंडो छी, हवो। तार सोबते मायवाळा। 13 दन वेगे छ बापू तो नाय। गेले दन वेगे छ बापू तो नाय। शाबास। वा। कनाची होटो वो। घडी घडी आवच आठवण. हो, ई भजन सांभळन हर हर महादेव, शंभू शिव हर हर महादेव वर सावती। हा। 101 रुपया पारितोषिक आवाज। हॅलो। वसंत, बापेर मरमच कना कळच, जेन बाप छेनी जेन बापेर किंमत कळच, हा वा। जेन याडी छेनी जे याडीर किंमत कळच। जिजाबाई तुकाराम महाराजेन केला। काय के बाबा? तू वैकुंठेन चाल केरोची, हा। तार काही खरं छेनी, खरं जा। अरे तुकोबा माऊलीन लेन गरुड आतानी हुबर गो। हा। अन चाल केला। जना जिजाबाई केला। काय का? काही मारो पतिराज, हा। अवतारी छ। काही मारो केला गो मालक सद्गुणी जना कळो। अरे वा। अंतरीच्या खुणा अंतरी। गरुड लेले ताळीन डगर गो। जिजाबाई लार रेगी करताळीन मनक्यान विधवा पणो। जिजाबाई जर डगर जा, विधवा पणो भोगेर गरज। जना तुकोबा माऊली के गो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा। जेर सारू फरमान दिनो मा। हा। गळे दने गेछ बापू दोला। हा, हा। घडी घडी यादाच आठवण। घडी घडी यादाच आठवण। हा, हा। वा, वा। हो। जिजाबाई केदिनी जागे पर रेगी। हा। तुकाराम महाराज वैकुंठेन चलेगो रोहिदास। काय कर बाबा? जातू जातू एकच वचन येतो बरो। हा। जारोचू जना वर बेटीन केगो तो बेटी, म वैकुंठेन जायवाळो छू। हा। पण तोन बोले शिवाय जायेन रेवाळो। हा। कैलासवासी मोताबाई मारुती राठोड, हा। ओ भेने सावती 21 रुपया पारितोषिक आव। जना भगीरथी केला। काय के बाबा? तुकोबा केला गो म बेटी, हा। तोन बोले शिवाय जायवाळो कोनी। हा। आणि वैकुंठेन तो जायरच। पण काही दन चले गे, बना बोलेरो चलो, बना बोलेरो। बना बोलेरो बाबा चले गो। बना बोलेरो बाबा चले गो। बना बोलेरा डगर गो करतानी बेटी भगीरथी, हा। राम, बाटी खादी कोनी, पाणी पीदी कोनी, हा। आणि वेळे शोरेन वरो सासरो रा, आणि देव वरो मायरो। हा। जना आप केला गो तुकोबा माऊली, वेळेगिरी। भजन सामळन। हा। किशन पुनाजी राठोड ओर सामती 21 रुपया आणि संगेश्वर संदीप चव्हाण ओर सामती 21 रुपया पारितोषिक आवच। प्यारे भाइयो, वेळेर बंधन छ आणि थोडी थोडी वेळ लिदे तो सेरो सन्मान आणि सेरो जे वेडा वाकडा गाईन देवान दास तुझा होईन। अत्राच केताणीन सेवालाल महाराज की जय। चलो, सीताराम महाराज रामपूरकर, आपलो संत रेताणी स्टेजे बाहेर छ। सीताराम महाराज रामपूरकर, झिलकरी विलास चव्हाण सावरगाव, आपलो संत रेताणी स्टेजे पाणो। चलो, सीताराम महाराज रामपूरकर, वेळेर बंधन छ। झिलकरी राम चव्हाण, अंकुश जाधव, संजय गुरुजी। आवाज एकदम कमीच आहे। डेकोरेशन कमी काई झाव केते जाव तो। खालच्या माईक लावा। थोडा बेस दे मला। हा। राठोड सर, संजय राठोड। संजय पवार, जयराम तांडा, स्टेज पर जाणो। हेलो। चालेल भैया। Hello, hello, hello. Hello, hello, येन आवाज दे बेटा। हॅलो। आवाज दे। Hello, hello. Hello, hello, hello. Ajit शब्द शिट्टी मारे। Hello, hello. Hello, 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 हा। Hello, hello. अंकुश। अरे, अंकुश। आजोबा। अंकुश। कच्चा अंकुश। अंकुश जाधव। अंकुश जाधव। हॅलो। चाल, चाल। हॅलो। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। बेटे रे भाई भेन, काका दादा, ये तांडेमेरी नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, मेंबर आणि नसाबी हसाबी आणि बाहर गामेती आई हुई हमार भजनी मंडळ, जेणेकरून या 10-20 सालेर माई आज दिटो म की मारे परिसरे माई, हा, हमारो शंकर महाराज कृष्णवाडीकर ई ये मंडपेर माई हजर वेगो छ। ओरी भजनेरो कार्यक्रम ह्याळो छ। मंडळ आज मन नंदरेन दकारी छ एकत्र। एकत्र। आणि ते रूप देखिले आपुले नैनी, फिटली पारणी लोचनाची, बापूर पुण्याई रे काही कोई। बापूर आज पुण्याई ओर नाम बी देखो नी तम। धनु आणि ज्ञानू। नामेर जोड देखो, बापेरो धन समाळ्याळो धनु आणि बाप ओरो ज्ञानू। वा, वा। आणि ये दोईर माईती धनूर आत्री भली भजनी मंडळ ये जागे जमा हेणू म्हणजे नी, धनु जको एक समाज सारू बेटा दिनो। मुद्दो काई छ? बेटा तो सेनच होच, मनक्यार जन्म वाया कर लिदे म्हणजे बेटा होचच। होच, होच। पण समाजेन देणू, हा, ई मथेवर वात छ। हा। तो एक आतेरो हमारो राम चव्हाण आणि वोन साथ द्याळो हमारो अंकुश जाधव, ई समाजे सारू वा, वा। बाप याडी दान दिने करतानी ये बगर बोलेर आमेलेच रे, बगर बोलेर। नी तो एक एक तास भजनी मंडळ जमायला लागस। बराबर। एक एक फोने बुटन डिग्री बिचारे। हावा। का? हा। मन तो वाटरोच की यार माई अतरा दन वतरा दन कोईच कोनी केहणू। हा, हा। एक विदर्भेरो भजन्या जर बलाय, सालीमेर किंमत एकलो ले जात बिचारो। वा, वा, वा। पण आता अंकुश जाधवेर बोले पर, हमारे राम चव्हाणेर बोले पर अतरी भजनी मंडळ जमा वेगी। तमणेन मारो सेन कोटी कोटी प्रणाम। तांडेवाळे वस्तीन, हमार महिला मंडळेन सेन नतमस्तक हेताणी काई बोलालो छू म, 40-45 साल हेगे बोलता बोलता चलो गो। आणि थोडी वेळ रेगीच, मको अब फोने आय लागी जना म क्यो चालो, वेळे माईती येळ काढतानी। हा। एकच भजन काय, अतरी भजनी मंडळ एकच भजन आळो छ। तो सेन म विनंती करतानी मार कार्यक्रमेन छोटेसे सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, ज्वालामुखी आदिमाया शक्ति की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, बोलो रे भाई सब संतन की। राम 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 सीतारो बाप। राम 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 सीताराम। राम राम सीताराम। हे मेरे भाई। राम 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 सीताराम। राम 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 राजा रो बाप। अरे। राम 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 रे सीताराम। राम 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 राजा रो। वाह मेरे भाई। राम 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 राजा रो। आओ। भारी ताकद तारे दामे मा। भारी ताकद तारे नामे मायरा। राम राजा रो। राम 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 राजा रो। आओ। ये नाली दो हनुमान भेना। लायो नामेती पारा वाटाओ ना। राम राम राजा रो। वा रे भाई वा। राम राम राजा रो। अहो, नाम ले तू घाडा चारी धामा। गुरुजी। करताणी ले लारे तारो नाव मा। राम राम राजा रो। ए मेरे भाई। राम राम राजा रो। हो, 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 हो। काई हमारो धन्नू बापू, हा, स्वर्गवास वेगो। वेगो। मनक्या माईती, मनक्या माईती, मनक्या चलो गो। हा, हा। आणि तमाम बी एक दन जायवाळ छ। हावा। हमारो उत्तम महाराज क्यो, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोड विना तेव्हा मायबाप। वा, वा। केनी छोडेनी वो टाइमेन। हा, हा। आणि अब बेटे जको माता पिता, भाई भेन, हा, आणि डोकरा एकलो कोनी गोर बडा। वा, वा, वा। डोकरा पाच घर मांडन चलो गो, तरी आपणेन समाधान छेनी। आपण तो एक दन से मरेवाळा छा। वा, वा। पण हमारो कोई तो क्यो आबाल मरणेर प्रकार तीन छ। हा, हा। कोई बाळपणेमा, हा, हा। कोई जवानीमा, वा रे वा। कोई बुढापणेमा। हा, वा। कणाई कणाई उनरू काही गॅरंटी छेनी। छेनी। आले देवाजीच्या मनात ते कोणाचे चालेना। हा। भगवानेर मनेम जर भागो भिया, वा, वा। चालतू चालतू आपणेन झपट मारले जावच। हा, हा। तो ए बापून झपट मारगो, पण बापू पाच बेटा तयार किदो, पाच घर तयार किदो, वा, वा। आणि जेर बाद मरण माझे मरुनी गेले आणि मजला अंबर केले। वा, वा। मनक्या मरेसोय अंबर वेनी। वेनी। मुंडे पर सप, सप, सप भांडदच मनक्या। हा, वा। बेखूब छी किंग केदच। केदच। पण ओर माईर जे गण छ, हा, वो मर जायर बाद आठवण आवच लोकू। वा, वा, वा। मनक्या जर चलो गो नी, हा वा। पछ आठवण करच, अरे बाप रे, हा, काई माटी हेतो रे भडा। हाव नी। सारी आदो तांडो मर जायर रे, पण ऊ तांडेर पोशिंदा वेतो ऊ रेर। रेर। कना? हा। मरणेर बाद आठवण आवच आपणेन। वा, वा, वा। मरतीरूपी मरावे पण कीर्तिरूपी उरावे। हा। पण येन कच कीर्ती भिया हो। 15 भजनी मंडळ, हा, एकी निस्ता फोने पाय। वा, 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 वा। ओर अर्थ आपण ओळख लेणो की ई माटी, हा, कती तो ई आचो छ। छ, छ। ई आचो छ करन समाजे सारू एक बेटा दिनो। हा। करतानी ऊ बेटा झिले सारू ये परिसरेम फरो हमारो गणेश महाराजेन, हा, असे भक्कम मने साथ दक नाही मने। हा। ऊ फरो करतानी ओर एके बोले पर वा, वा। श्याम आते ताणी आवगे। हा। एकट्याचा नव्हे खेळ म्हणून जमिला मेळ, ई मेळ छ भिया। हा। ए मेळेर माई मस्त जेना आवडच, वा, जसो जसो सदरच, हा, वसे वसे प्रकारती भजन बोला आणि सोनेसरी घरनं चले जाऊ। कारण एक भजन करू छू। हा। वेळ अभावी। हा। ई मारे सारू छ रा देश मनक्या। हा। बाणे हुशारीती रे सारा। ई मारे सारू छ रे देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। ई मारे सारू छ रे देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। यानी मारे सारू छ रे देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। ई सेना जाणो छ रा देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। आठवण करा रे, आठवण करा से येतात। करा रे, करा। हमारा प्रेमदासजी महाराज केतो तो, ज्याच्या भरोश्यावर उड्या, हा, त्याच्या नाकात काड्या। काड्या। चले गे रे, चले गे, जता जता बुमडी मार मारन आकळा आकळा मर गे रे। हावा। तरी हमने वात कोनी कळी? कोनी कळी। अरे आपण से मरेवाळा छा एकदा। हा, हा। ई एकलोच बापू आज चलो करन आपण से जमा एमएलए छा। हावा। पण एक दन आपण हा, जायवाळा छा। हाई आठवण तरी हेगी आपणेन। हावा। तो आचो वाग जावा र भडा। वा, वा, वा। आपण जर आचे वागे। वागे। मरण उर जावा तार भडा। हावा। कारण तो भजन केरो छ। हा, हा। ई तो मारे सारू छ रा देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। ई मारे सारू छ रा देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। जीवनेम आतानी न करलो कमाई। ए बाबा! केर गणगोतन केर सगे भाई। शाबास। जीवने मारे बेगड घाण मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। ई मारे सारू छ रा देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। जन्माली दे रे ज्ञानी धरती रे माई। एर ऊपर रेतानी न करलो कमाई। ए वा, वा, वा। सारी जगती रे मारे बाण मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। ई मारे सारू छ रा देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। आपण जन्म लिदे छा धरती माईती। हावा। साधू संते पर खूप विचार मांड लिदे। वा, वा, वा। पण आपणो जन्मच धरती माईती। हा, हा। कतेती? धरती माईती। ई अन्न कती पाको? हा, हा, धरती परती महाराज। पाणी कत तयार हो? हा, धरती पर। धरती माईती। वा, वा, वा। इला? हावा। तो धरती माईती तयार हो। हा, हा। अन ऊ अन्न पाणी आपण याडी बाप खादे। वा, वा। विज्ञान हे वेगळं वेगळं खूप काढ मेले चालू। हाव नी, हाव। पण हे हमार तर्क ज्ञान कच हमारो। हा। की धरती माईती अन्न तयार हो, वा। अन धरती, हा। धरती माईती अन्न तयार हो, ऊ अन्न याडी बाप खादे, अन वोती शुक्र जंतु तयार ही। वा रे वा। अन वो शुक्र जंतु कंदी आपण मनक्या तयार ही रे बा। हावा। अन ई धरती, हा, जन्म दच, दच। अन ई मनक्यान खाजाच। हा, बराबर। धरती माईती से जन्मे ना। मांदो वागे पहेन धरती खाजाय। शाबास। धरती पावस रे माने पान मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। ई मारे सारू छ रा देश मनक्या। बाणे हुशारीती रे सारा। सदेती वागो नी तो धरती खा जाए। चाल रे। लार काई रे वो नाम मनक्या। अरे हुशारी धीरे सारा। मारे सारू चला दे मनक्या। अरे हुशारी धीरे सारा। थोडा सुविधा साथ। हा। म जना मार जीवनेर माई भजनेन आवू। हावा। बोकास बोकास घर। उदे। माई कोई चहान बलाव जना म हेट बेसन जाऊ। वा रे वा। आणि वो बी हेट बेसन जाऊ, वगड वगडन माई। हावा। आज वोतेती मन गाम तांडो ओळखानी कोनी आरो। आहा। अंधारेर माई आयो म। हावा। वो आते गाम छेनी? हावा। वो गामेनच कोरी, दी चार कोरी हुबी उन केरो बाई। हा, कार्यक्रम कते से लाईट जामेली। उदे। अग माय के लागे, कोण है बाबा के लागो। हावा। आणि जना मराठी भाषा मन कळी, हा। जेर बाद म पूछो बाई, म को शेवडी तांडा कुठे छे? हा। तो पुढी। गामेपेक्षाही तांडो चळक रो। वा, वा, वा। गामेपेक्षा तांडो चळक रो। हा, वा। आवडा ये धरती पर येतानी। हा, हा। मनक्या सदरगे रे आपण। वा रे। पण मायरो अवगुण काढे सारू। हा। मनक्या सदरगे, सदरगे। घर सदरगे, हा, वा। अंगणा सदरगे, वा रे वा। रोडे सदरगी। हा, हा। मायरो अवगुण काढे सारू भजन छ, अवगुण काढे सारू। भजन। काय नाम के? धन्नू ज्ञानू जाधव, कैलास। हा, कैलासवासी धन्नू ज्ञानू जाधव, स्वर्गीय बापू सावती ओर चिरंजीव 101 रुपया पारितोषिक दच, ओर बदले धन्यवाद, कोटी कोटी प्रणाम। याडी मर्या मारो सेवा भार म्हणून आशीर्वाद। अतरा बोलतानी लगे कार्यक्रम सुरुवात करू छु। हा। ई तो मारे सारू चला दे मनक्या। अरे हुशारी धीरे सारा। ई मारे सारू चला दे मनक्या। अरे हुशारी धीरे सारा। धरती पारेनु मान पान कोनी लेलू। ए बाबा! काम करतानी मरतानी जाणू। बोला, बोला, बोला। लारा लेका रे लारे धारो धार। मनक्या बारे हुशारी धीरे सारा। ई मारे सारू चला दे मनक्या। बारे हुशारी धीरे सारा। हो। ए धरती पर, हा। धरती माईती जन्म लाचा। वा, वा। अन धरती आपणेन खा जावच। हा, वा। तमने उदाहरण कू काई? हा। साप जन्मल, सापेर पेट बेट बेटा जर जन्मे। हा। सापेर पेट। हा, वा। तो साप काई करस मालम छ? हा। साप होटो फरन प्रत्येक बेट बेटान खा जास। जे धासगे जको धासगे। धासगे जको धासगे। हा, बसगे। पण धासगे जको हा, बसगे। उरगे, मरण उरगे। वा, वा, वा। अन गलागे जको गलागे। गलागे। मिटको काई किदो मिटको? हा, वा। खायार कोंटान बेठो रो, हा। अन माछळीन पकड़ रो। वा रे वा। साप। हा। माछळीन पकड़ रो। पकड़ रो। अन साप वोन देख रो। हा। साप लारती जान मिटकेन पकड़ लिदो। वा रे वा। मिटकेन आदो गलगो साप। आहा। कतरा? आदो। भिया ध्यानाम रेतो से। हा। आदो गलगो मिटकेन। वा। तरी मिटकेन कोनी कळरो मन गलरोच करतानी। हा, वानी। वो आंग माछळीन पकड़ेर जोर कररो। वा, वा, वा। माछळीन पकड़ेर जोर कररो। हा। अन येन साप आदो गल मेलो। हा, वा। अरे आपणेन आदो बाद मन तो चकच गलगोच बा। मुंडी वतरी रे। मुंडी वतरी रेगीच। वा, वा, वा। बाकी सगळ गलागो छु। हा, वा। करन तो करो तुर भिया। हा। ई तो मारे सारू चला दे। ई मारे सारू चला दे मनक्या। ताम गुण छोड़तानी आचो आचो वागो। सतगुणे माई तमा कीर्ती कमालो। से लोका दिए माने पान मनक्या। ई मारे सारू चला दे मनक्या। हो। तम गुण छोड़ दे रो अन सद्गुण कर ले रो। वा, वा, वा। तम गुण तर आपणो बाजू निकळगो, निकळगो। अन सद्गुण तर आपणे कन आवगो, हा, वा। तो आपणो जीवनेर उद्धार होगो भिया। बराबर। नाशिवंत देह जाणार सकळ। ऐसे खातो काळ परी काळासी सावधान। ऐसे खातो काळ सावधान। हा, वा। आपणे सावधानेती काळ गलमेलोच। वा, वा। पण कळरो कोनी। हा, वा। कळरो कोनी जेरसारू भजन छ। हा। हमारो तुकाराम महाराज, काल पांडुरंगान गेतो म ओर बाई खर्चागी हमार माता माऊली। हा। तो 55 साल, 56 साल भजन किदो। तुकाराम महाराज। तुकाराम महाराज। हा। सारी देशेर माई मरण उरगो। हो। आणि मरो कोणती पण आजी उरेर तयारी छ। हा बा। बेटो, बेटो। काई हो? हा। तो कधी कधी देखाच हम खुर्ची बेसन सुद्धा गायन कररो छो, तरी लोकून नको वाटेनी। हा, प्यारोच लागरो बापू। प्यारो लागरोच बापू। हा वा। करतानी, वा वा, मनक्यार माई फक्त गुण रकाडो, हा वा, आणि अवगुण बाजून फेको, हा, आणि सद्गुण माई लेलो। सद्गुण माई जर लेलदे, तम जर मरे, हा, अख्ख्या तांडो रोच। वा वा। कती परिसरे माई कोरी कोर हेणू तो कोरी कोर सुद्धा रोच आपणे सोर। हा, हा। काय मनक्या हातो कस भा। वा, वा। जो आपण रा, हा, वा, शेजारी पाजारी कती लढाई हेणू तो वन बाजून मातेपर्यंत बाजून फेकदा। फेकदा। आणि, हा, रस्ता साफ सूफ करतानी, वा, आपण एके मतेती रा, एके मतेती। आणि एके मते जर न रे आपण, हा, तो एकेन एक वळी नजरेती देख्या। वा, वा। मरगो तो ठीक मरगो भाकरन कियलो। हा। हाव रे। शिरा भुजभुजून खावच काही काही एकानी मनक्या जर मरे तो। काळ निकळगो। आणि काळ निकळगो तांडेरो। आणि कोई कोई जो कोई एक मनक्या सरू आख्या तांडो चूलबंद जेवणच करेनी। हा। का? वा। की वर गळच जेवण करे देनी लोक। हा। बद, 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 बद आकी माईने असू आवच। वा, वा। असो कार्यक्रम चलगोच बापू। हा। आणि यार आवडेती, आवडीने भावे हरिनाम घेसी, हा, आणि तुझी चिंता त्यासी सर्व आहे. वा रे वा। कारण एक काम करा, शेताणी, आणि भजनेर बी वेळ कमीच म्हण, तो वरसारू 2 मिनिट जास्त ला जरा। हा। 2 मिनिट जास्त कसे लोक बक, बक, बक कुटी मन पकड। कोणी, कोणी महाराज? हाव रे। पुढं मनक्याची। हाव रे। मोठ्यार चिचार रे घेतला राजी। काय? हो। चिचार। मस्त बोल रे चिचार, आणि जर बोलते रे नी। हा। अरे हम एकदम मरेवाळ छा, हमार दाडकन नाव घेच। हा। ये चिचारून सन्मान देते जाऊ हमार गणेश महाराज, हमारो परशुराम महाराज, हमारो उत्तम गुरुजी वंडगीती आमेलोच। हा। हमारो शंकर महाराज कृष्णवाडीती आमेलोच। काई तो आपणो ले जावच, उनरो आपणे दे जावच। दे जाव। कारण हमारो माऊली तुकाराम महाराज क्योच, चढा भगतीरो सणगार जीवडा। चढा भगतीरो सणगार जीवडा, जायवाळो खबर। चढा भगतीरो सणगार जीवडा। वा, वा। समजगो? हा। जीवनेर माई आता आपणे धरती माईती जे जन्म लिदेचा। वा, वा। भक्तीरो सणगार चाये। तम एखादी डांबर रोडेन एखादी भाटा रोप दो, पर चुनो लगाड दो, माई डांबरेर कणदोरी मार दो। हा वा। हात लगाडो तम ओन। हा, हिम्मत छे महाराज हात। भक्तीरो सणगार चढगो ओन। वा रे वा। अरे आपणे तो कोई धकळन पटक नाकरे कोरी, मन, जराक जर कोरीन बोलतो मन कोरी दी चार पलटी देवाळ राहते गामे। हा, हा। ए म्हाताऱ्या निक्के तुला शेवट। हा, गोरमटी, गोरमटी वाते माहिती खूप बोल रोज करता। हा, वा। पण, हा, भक्तीरो सणगार जर हेगो जीवडे पर, वा, वा, वा। हात लगाडे। बराबर। छत्रपती शिवाजीर पुतळा, हा, तम निस्त हात लगाडन देखो। हा, हा। तमने जेले माईती सुटे देनी। सुटे देनी। चढाली जाऊ भक्तीरो सणगार। वा, वा, वा। सेवा भायार पुतळा। हा, वा। कोण तो फोडन देखो। हा, हा। रामराव बापूर पुतळा। जमेनी महाराज। फोडन देखो। हा, हा। भक्तीरो सणगार पट्टी लागी ओपर भक्ती। वा रे वा। जते ताणी आपणेन पट्टी लागेनी। हा, हा, ओते लगू जीवन व्यर्थच बापू। जीवनेर सफल ही नी भिया। हा वा। और सारू, हा, हा। चढा भगतीरो सणगार जीवडा। चढा भगतीरो सणगार जीवडा। भक्ती म्हणजे काय? हा। भक्तीरो सणगार म्हणजे सतपंचवाणी। वा, वा। ए मास्तर। समभाव समदृष्टी आकर्षण करताणी। ए भाई बोल। मनेन आवरण तन करो रक्षण। भाव रखाडन लग दो पार जीवडा। ए जरा भगतीरो सणगार जीवडा। ए मेरे भाया, अरे भक्तीरो सणगार म्हणजे सतपथवाणी। हा। समभाव समदृष्टी आकर्षण करताणी। शाबास। मनेन आवरण तन करो रक्षण। वा, वा। भाव रखाडन लग दो पार। भगतीरो सणगार जीवडा। हो, हो, हो। वेळ तो आवगी कचरा। हेगी महाराज, घणे आमेलेच। हा, इलाज छे, इलाज छे। देख्या तुम्हा। हा, वाचच हमार महाराज। ए भजने रुपया। हा। स्वर्गीय धन्नू नानू जाधव आणि बाबू दासू घरच्या घरन चले गो। कारण ये हमारे स्वर्गीय बापू सोबती, हाँ? 10 घर तयार कर गयो। 10 घर तयार करतानी चलो गो करतानी वो स्वर्गीय बापू सोबती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ वेळ, वेळ, वेळ। उल्हास मोतीराम पवार सर, चंद्रपूर, एंदूर सामती 50 रुपया। और साथोसाथ किशन पुनाजी राठोड, ओंदूर सामती 21 रुपया। और साथोसाथ कैलासवासी कोंडिबा थावराज चव्हाण, ओंदूर सामती 51 रुपया। और साथोसाथ चंद्रकलाबाई पंडित राठोड, कैलासवासी, ओंदूर सामती 51 रुपया। अंगेर दिंडी। और साथोसाथ शिवशंभो हर हर महादेव ये भगवानेर नामेती सुद्धा 51 रुपया देणगी आई छ महाराज। धन्यवाद, धन्यवाद। जे पारितोषिक दिने, कोई 51, कोई 50, कोई 21, कोई 101, जे पारितोषिक दिने, तमने मारो शेरो कोटी कोटी। आणि मार जे थोडीशी मार पुरता जे सेवा किदो म, ई धनु बापूर पगे पार अर्पण करू छू आणि कार्यक्रम आता थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। लक्ष्मण महाराजेर नाम केतो चलो। उत्तम महाराज गुरुजी वंडगिरकर आपणो संच लेताणी स्टेजे पायर छ। उत्तम महाराज। चलो, सर डिग्री। Fast, fast. थांब। संच आपणो। तू आता साहेब। रामकृष्ण जमीन जरा गुरुजी। घाबरो। हॅलो, हॅलो। ये आवाज थोडा क्लियर करो सर। हा, sir, sir. Hello, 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 hello. कन करन बोलू लागला, आवाज क्लियर छ। तो प्यारे भाइयों, आज आपणो धनु बापू चलो गो, या जाधव घर मांडवा विलास, या जाधव घर मांडवा छे। वा, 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 वा। सवार चव्हाणे घर पडिये। हा, हा। 45 भजन्या भारी रचा भजन्यान झेल्या। हाव नी महाराज। आवडा मोठो 250 घरे तांडो छ, 250 तरी मनक्या लागत एकांदी घर जर रेतो। हाव नी। हा, घरती सांभळी है, पण ई मांडवा सेरेज घर पडेवाळो छ केरो छु। हा वा। आज जाधवेर घर पडगो। पडगो। सवार राठोडे घर पडिये। वा रे वा। सीताराम बापू। हा वा। उत्तम महाराज। हा, हा। यासाठी से आयन चाय रे। वा, वा। सुखेम बी आव, दुखेम बी आव। हा, हा। हम काई केवाचा, एक दनेर पामण छा। वा, वा, वा। से आयन चाय। हा, हा। कताई आबे लगा भरपूर काही महाराज, 14-15 महाराज वेगेच। वेगे, वेगे। आप सेर काही नाम लेन वेळा। छे, छे, उजी 15 ला वेगेच। सन, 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 सन। हा। आपण दीस भजन बोलेर छ। हा। सेवालाल भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ए झांझ तारी नगारा बजायो रे सेवालाल। ए झांझ तारी नगारा बजायो रे सेवालाल। 3755। अरे! गौधन वेते रे माया कन। शाबास। तू तो जंगले मा ढोर चरायो रे सेवालाल। ए झांझ तारी नगारा बजायो रे सेवालाल। हो, हो। अंग शुद्ध भरून जायचे आहे। हा। सारी दाडो वजाव कर मत, मत जतो तुटरो तो तुटतो। हा। कोई मास्तर छो देखो तमार तम ऑफिसर। केरो छु तो कहा केरो छु, जास्त काय बोला आपण प्रेम असावा कस। हा। अब आवडा आवडा मनक्याचो अंदर आमार गुरुच छो, उत्तम महाराज, रामराव महाराज, सीताराम महाराज, शंकर भिया। हा। आज एक केवढं जाडो। तमारो। जाडो कोण? वरका अंगारे मात घाले सोच काय कुतो? कळे क्या? ए झांझ तारी नगारा बजायो रे सेवा। ए झांझ तारी नगारा बजायो रे सेवा। भीमा नायक धर्मणी याडी। ए बाबा। दिया। अरे कोठे सेवालाल आयो रे बाबाला साची गोळा गजायो रे। हे हरदारी नगारा वजायो रे सेवालाल गोळा गजायो रे। हो, हो। देखो रे वंदूर होय। हा। कुण नाचरे डोक डोकरा। हा। हाव नी। कमाल माणूस बा। वा, वा। ताकद लागच भाऊ। हा। हर हर महादेव काई वाच म्हणून कर रो कोण। हो। शिवा महादेव भक्त छो काई? हा। महादेव। आता एक हर हर महादेव मंदिर दकाय म्हणा आम्हाला। हेटच खेती हो। का केरो छु? आपणे समाजेर भजन नामेर चीज कोनी मला माऊली। हा वा। सेवा भाया भजन करगो। हा। 14 पिढीर माई आऊन केव मेलो छु। वा, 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 वा। करताळीन आपण बरकाते विणरेचा। हाव नी। आपणे सोयन घरेम जागा छेनी? छेनी। आम्हाला कोईतरी क्यो? हा। आपण देन आया कला, आज लेर काई बी छे। छे, छे। फक्त एक एक नारळ लेन जायर सवार। हा, हा। हा, हूँ कोनी? हाव नी। बराबर छ। हा, बराबर छ, हाव आता। तमने वाटेल लागा, ई मास्तरचं येन कशेन चावत। तू हमेन देना केस। दुसरं एवढं बरं काय। का केरो छु? हा। सेवा भाया, आज ये जाधव परिवार दुःख छ। छ, छ। तोन आणू लागे, तोन आणू। लागे। कदाई जीवडा चलो जा पवार साहेब। हा। पुन्हा वाळो छे, पुन्हा। छे। मान भडार, आई जीवन पाणीरो बुड बुडार। ए। मान भडार। आई जीवन पाणीरो बुड बुडार। मान भडार। आई जीवन पाणीरो बुड बुडार। हो, हो। मान भडार। हाय जीवडा पाणीरो बुड बुडा। हाय गुरुजी सवार आता आणि हुबरू एकेन भरोसो छ साहेब। छे, छे। एक क्षणभंगुर जीवन छ रे। हावा। मिठे दाग वागो। हा, मस्तरो। आचे वागो। हावा। ई भजन बोलारो कारणच काई छ। हाव नी। कतरी आपणे जीवनेम बदल वेची आहे। वेची आहे। कोरी कोरे सात सात दार सप्ताह रच। हा। आरती वेशिवाय जायनी माऊली। हावा। आप जर एक विचार महाराज जर रेगे तोय ध्यान जाव छे। हाव नी महाराज। हे पामणी छे काय कोशे तांडे मारी तो एक बी छेनी। कोण कसं काय? कोई मला। वडेन छे केन सात हो। हा। से सोगे वडेन छे जखून। हा, सोगे। मान भडार। हाय जीवन पाणीरो बुडा बुडार। मान भडार। हाय जीवन पाणीरो बुडा बुडार। काई लेन आयेचा, काई लेन जावाचा। देवा रे। मुठी बांधून आयेचा, हात छोडून जावाचा। अरे। काई छेनी रे। हाय जीवन पाणीरो बुडा बुडार। मान भडार। हाय जीवन पाणीरो बुडा बुडार। हो, हो। क्या लेके आया मानवा, क्या लेके जाएगा? हा। मुट्ठी बंध के आया प्राणिया, हाथ पसारो। फास्ट टाइम बोल रहो ना सर, फक्त 20 मिनिटे पुरता बोल रहो। बोलो सर, बोलो। पण मग अतरा फास्ट टाइम बोलू नी। 40 एक मिनिट, म्हणजे भजनेरो मुद्दो लागे ना 40 मिनिट। हा। पण आज मुद्दो छे, आज बोंगाळेर सापडे ना आज। हा बा। महाराज आळस निकळे ना 10 मिनिट लागत हो, पण फास्ट बोलू। छे, छे, अब काई करा? का करो तू, क्या लेके आया मानवा, क्या लेके जाएगा? हा। हा, कोनी बोल नी आगे रो। हाव नी। मुठ बंध के आया प्राणिया, हाथ पसारो जाएगा। वा, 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 वा। बापू चलो गो। हा। तीन बेटा। वा, वा। दी बेट, एवढा मोठो संसार थाटगोर बापून वाटतो जाया के ताणी। हा। केनी भरोसो छ? छेनी। ई जीवन पाणीरो बुडबुडा छ रे। हावा। पवार साहेब, कना फुट जाय ई भरोसो छेनी, भरोसो। छे। केरचा बेटाना बोडी, केरचा बंगलाना गाडी। केरचा बेटाना बोडी, केरचा बंगलाना गाडी। अरे वा वा। छोड जाणू रे। जीवन पाणीरो बुडा बुडा रे। पार भडा रे। जीवन पाणीरो बुडा बुडा रे। हो, हो। केरच बेटान बोडी, केरच बंगलान गाडी। काई छ आपणे कन? काई छेनी। कवडाई कमाव। हा। मारे कन भरपूर पिसा छे। हा, हा। किंवा मारे कन चार चाकी गाडी छे। छ, छ। कोई पिसा छे का घरे मुंडाक बाळे काई, तमार नाव काई? राठोड साहेब। चव्हाण। चव्हाण सर। हा, हा। पिसा आपणे कन भरपूर छे, घरे मुंडाक कोई बाळेच का या? जता आवत जायनी वत बाळेच महाराज ले जान। ठीक छे, खेतेम आपणे कन 50 एकर खेत छे, कोई बीचेम ले जान बाळेच का? हा, कोई बाळे कोनी, धुऱ्या बाळेच। धुऱ्या पर। हा। कोई धुऱ्या पर ट्रॅक्टर हाकात आणि बाजूच कर नाकरे। वा, वा, वा। यासाठी मिठो दाग वागो। हा, हा। तांडे पेरे माचे रो। मस्त। आगे चलते गोली। पीछे होत है आवाज। आवाज वेई चार। वा रे वा। आज गुरुजीन काई वेगो तो चार मनक्यार कोईतरी कतरा बडा सुंदर क्यो। हा। आपणे जीवनेन काई वेगो तो किमान आपण बाजीराव शेवडी तांडो तोई रोई चाय। वा, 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 वा। वसो वाग। हा, हा। आचे वागो रे तांडे पेडे बंजार देन। हट। मीठे वागो रे तांडे पेडे बंजार देन। आचे वागो रे तांडे पेडे बंजार देन। हा, हा, लारो। आचे वागो रे तांडे पेडे बंजार देन। मीठे वागो रे तांडे पेडे बंजार देन आचे। हा, हा, हा। आचे वागो रे तांडे पेडे बंजार देन। घणो सोपा भजन छ। सोपा छ। ओतरा जोरेम बी ओटारो कोनती। हा। तम जोरेम ओटारे छो। हम नवीन। आचे वागो रे। नवीन छी। 15 भजन्यात तमारसाठी दोईसाठी जायचं आता। नवीन छे, बोकांडी गळे। आचे वागो रे तांडे पेडेम चार दन। हवा। मीठे वागो रे। हा, तांडे पेडेम चार दन। आचे वागी चाय। वा, वा, वा। आपणे जीवनेन जर काई वेगो नी। हाव नी। नाम निकळी चाय भाऊ। हा, हा। कटाणी ना? हा। आचे वागो रे। तांडे पेडे बंजार दन आचे। हा, हा, हा। आचे वागो रे तांडे पेडे बंजार दन। आई जवानी चली जाय रे एक दन। अरे! आई जवानी चली जाय रे एक दन। आचे वागो रे तांडे पेडे बंजार दन आचे। वा, वा, वा। वागो रे तांडे पेडे बंजार दन। हो, हो। मिठी दाक वागो। हा, हा। आचे वागो। वा, वा। काई लेजार छे। हा, हा। आव। हा। असे कार्याम आव। आव, आव। एके जाग हो, संघटित हो। हो, हो। ये भगवानेर नाम सांभळो। हा वा। आपणे देहेर माई, वा, वा। आपणे शरीरेर माई, हा, हा। रोग, राई, सळ, विकार काई जर विये नी, हा वा नी। वो धान जावत रे। वा, वा, वा। यासाठी, हा। ये भजन सांभळतानी हमारो स्टार झिलकरी तो भजन्या सुद्धा मळ रे कोनती। अतरा आचो आवाज छ ओरो विलास। केर घरे काळ गाणो। काळ रो पण किया वचू। हा, हा, हा। कताई भास्कर कनीराम राठोड, बढ़िया। हमारे भाऊ वडीती 51 रुपया आवच, हा। आणि हमारो भाणजो मधुकर गणपत पवार वडीती 51 रुपया आवच। हा, हमारो वनगिरी रो छ ऊ, मार भाणजो छ। हर हर महादेव, 51 रुपया आवच। वा, एनु भगवानेर नामेर चिंतन करते जाओ। हा। एखादी भगवानेर आपणे हृदय बसारो रे। वा, वा, वा। पण आपण भगवानेर हृदय बसारा नी। हाव नी। आपण उपणेती कपडा जर धोळे पेर लिदे, हा, हा। तो देह शुद्धीकरण हेनी माऊली। आता मा हेड छोड। केरो छो। तमने पिसार आवड, मन कुणसी वात करी। कोण छे? आम्हाला असं तो छोड। आम पिसासाठी थोडी भजन कर रे छा। हा वा। हा। हा। कटाणीन आचे वागो रे तांडे पेडेम चार दन। वा रे वा। मिठे दाक वागो। हा। आचे वागो। वा वा। आगे चलत है गोली। हा, पीछे होत है आवाज। आवाज वही चार, नाम निकळी चाय, नाम निकळी चाय। नाम कुण करगी? हा। जनाबाईर भजन बोललाचा आपण। वा वा। मीराबाईर भजन बोल लिदे। बोल लिदे। सकुबाईर बोल लिदे। हा, हा। पण आपण जो लोई पाणी श्याम का याडी छ ओरो भजन कोई बोले नी। हा, ध्याने माहिती चालली मला। काई शंकर भिया? हा वा। कधीतरी मातो फोडू वाटत रे। हा वा। पण हे 15-15 आवगे तो काई बोलणं हीच कळे नी। मातो मत फोडेस। सोयतीसे चले जाओ करना आज। हा? हाव नी, आज जमा है। बचपणे माई याडी तारी मारी ए सामगा। हट। ए वेला ती दना दारे जाया। ए बाबा। बचपणे माई याडी तारी मारी ए सामगा। वेला ती दना दारे जाया। बचपणे माई याडी तारी मारी ए सामगा। वेला ती दना दारे जाया। हो, हो। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। वेला ती दन दारेचा। सामका याडी, याडी पवार साहेब, तुई पवार रोची। पवार कुळेरी सामका।